पटना सभा गही अध्यक्ष सुक्कु उराँव। एम आदिवासी सत प्रकृति सरना धर्म पटना सभा गही संस्थापक चितरंजन दादा और आदिवासी सत प्रकृति सरना धर्म पटना सभा गही संस्थापक आस ती चिंतन मंथन ननर की एम विचार नंजकम कि नम्है समाज ता आलर एड़ो बेड़ो मना लक्कनर और नम्है धर्म लुप्त मनते बरआ लक्की रई। अब लुप्तन और नम्है धर्मन बछाबअना खतरी गे एम हर संभव नम्है आदिवासी कुँड़ुख़ आयो बगारिन, भाई बगारिन, बाबा बगारिन एकजुट नना गे एम प्रयास नना लक्कदम और जगह जगह एम प्रार्थना सभा की साथ साथ नू बाल साधना प्रार्थना सभा प्लस शक्ति कुटा दर्शन यात्रा की माध्यम थ्रू एम जितना हो सके हम एम नम्है कुँड़ुख़ ख़द्दारिन एम एकजुट नना गे एम प्रयास नना लक्कदम। एम्है आशा और विश्वास रई कि एम्है जो मेहनत चाला आयो गही दुआ ती आशीष ती एम होरमा आयो बाबारिन, नम्है कुँड़ुख़ समाज तारिन, आरिन एकजुट ननन ती एम नना गे, एमा गे शक्ति चिअने का, अन्ने लेखा एम प्रयास ननर की नना लक्कदम। और एंग्है संभवतः एरा लक्कदन एन अक्कुन बहुत सा एन शक्ति ईरकन आयो गही, अन्ने लेखा एन समाजन ख़ोंड़आ गे हूँ चूट नंजकादन, ताकि गोट्टे राजिन ता आलर लोहरदगा, गुमला, राँची, बरनो, सिसई, मुरमा, जितना भी आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही जो मेंबर रअनर, आर एकजुट मना लक्कनर। और ता खास मकसद इन्दरी कि सावन की महीना जब नन्ना जितर जनरल जितर बाबा धाम कानर, तो नम्है आलर क्यों मल नम्है आस्था गड्डा नम तुंदो, अन्ने लेखा विचार एम नंजकम और सिरसिता नू भी एम कोचकम अम्म तुंदा गे और शक्ति खुटा नू भी एम ओन्दरकम अम्म तुंदा गे, जबकि नम्है सरना धर्म गही आस्था शक्ति खुटा सिरसिता हिके। अन्ने लेखा एरर की नाम सावन महीना नू अम्म तुंदा गे एम एकजुट मंजकम और ओन्दरकम और होरमा आलारिन एम एकजुट नना गे प्रयास नंजकम और एकजुट अम्म तुंदा गे नंजकम। मकसद इन्ने सावन महीना नू पुरखौन ती आलर, पुरखा ती में पूर्वजर आर हूँ सावन पूजा नन्नर, आर हूँ एड़पा एड़पा नू पद्दा पद्दा नू आर तंग्है मंडप नू नन्नर। अन्ने लेखा पूर्वजर गही तिंका गे आधार पर नू आर गा मंडप नू नन्नर, लेकिन आस्था और विश्वास नम्है सिरसिता और शक्ति खुटा जो रई, आर गही आधार तुम एम जो सावन पूजा नन्नर, अदिक आधार पर नू सावन पूजा एम जो कि एम नम्है आस्था के रूप नू नम्है सादा मती बनी, से ले एम सादा गही आधार पर नू सावन की महीना नू सिरसिता और शक्ति खुटा इस अम्म तुंदा गे बरचकम। और शायद उम्मीद नंदन कि अगला 11 तारीख उल्ला छचकुपी नू प्रार्थना सभा में रई, अउला हूँ बेजोड़ बहुत ही सुंदर ढंग ती बहुत कोहा मनो। उम्मीद नंदन कि अउला हूँ एन जितना भी एंग्है आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही धर्म बिरानर आरिन एन में हन्ना की चीज ननोन और बहुत सुंदर ती आर गही किदिर की उपास टूटो और अउला भी एन होरमा में होन और चाला आयो ती हूँ गोहरारोन कि इन्ना जितना भी बरचकानर नम्है सरना धर्मावलंबी आलर आर गही आशीष दुआ चिअने का ने गछरा बरचकानर ने है मन्नत ने बरचकानर आर गे हूँ पूरा मन्नन लेका इन्ने में इसन चाला शक्ति खुटा ती एन आशीर्वाद और दुआ नंदन होरमर गे पूर्ति मन्नन का। इन्दम बअर की एन होरमारिन जय धर्मेस और पुनः होरमा यूट्यूब चैनलिन एन फिर बहुत बहुत धन्यवाद चिआ चाहदन। धन्यवाद।